वज़ीराज़म इमरान ख़ान चयो आहे त अमरीका जी जंग में शामिल थियण असांजी बेवूफ़ी हुई इतिहादी बावजूद पाकिस्तान ते ड्रोन हमला कया विया हिकु दहशत घटीह सालनि खां लंडन में वेठो आहे छा बर्तानियाज़त ॾींदो वज़ीराज़म इमरान ख़ान क़ौमी असैम्बली में ख़िताब कंदे चयो त ग़ैरत खां सवाइ इन्सानु वॾो कम नथो करे सघे ऐं नई क़ौमी गैरत खां सवाइ मुल्क मथे उथंदा आहिनि वज़ीराज़म चयो अमरीका जी जंग में शामिल थियण असांजी हिमाकत हुई इहे जीअं असां चवंदा विया असां कंदा वियासीं कुझु सौ माण्हुनि जे पोयां असां पंहिंजी फ़ौज मोकिले छॾी कॾहिं ॿुधो आहे त इतिहादी मुल्क ते बम कई वई हुजे अमरीका इतिहादी हुजण बावजूदु पाकिस्तान ते ड्रोन हमला कंदो रहियो हुन चयो त अमरीकी जेके चवंदा रहिया मुशरफ कंदो रहियो मुशरफ़ किताब में लिखियो आहे त अमरीका खां पेसा वठी माण्हू हुन जे हवाले कया असां पंहिंजा माण्हू पकड़े ग्वाटानो बि मोकिलिया वज़ीराज़म जो त हुन वक़्त जी हुकूमत तरफ़ां फ़ैसिलो कयो वियो त अमरीका वॾो नाराज़ आहे असांखे कुझ बि करे सघे थो ड्रोन हमलनि जी इजाज़त ॾेई वरी उन जी कूड़ी मज़मत कई वई एडमिरल मोलन चयो त पाकिस्तानी हुकूमत पंहिंजी आवाम सां ॻाल्हाए हुन चयो त चयो त अफगानिस्तान जो फ़ौजी हल नाहे त ता मूंखे तालिबान ख़ान चयो वियो क़ौमी वधंदा आहिनि उहे ग़लतियुनि मां सिखंदा आहिनि जेका क़ौम पंहिंजी इज़त न आहे कंदी उनजी दुनिया इज़त नाहे कंदी

वज़ीराज़म इमरान ख़ान अपोजिशन के चूंड सुधारण लाइ ॻाल्हियुनि जी दावत ॾींदे चयो त चूंड सुधारण लाइ अपोजिशन वटि का तजवीज़ आहे त असां ॿुधाइण लाइ तयारु आहियूं वज़ीर आज़म चयो त असां ॿिन टिन सालनि खां चूंड सुधारण लाइ कोशिश करे रहिया आहियूं चाहियूं था त अहिड़ी इलेक्शन थिए